बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जिस दौर पे नाज़ाती अब हम दुनिया वाले वो ज़माना भूल गए। जिस दौर पे नाज़ाती अब हम दुनिया वाले वो ज़माना भूल गए। दूसरों को जगाना याद रहा, खुद होश में आना भूल गए। मुंह देख लिया आईने में, पर्दा ना देखा सीने में। मुंह देख लिया आईने में, पर्दा ना देखा सीने में। दिल ऐसा लगाया जीने में, मरने को मुसलमान भूल गए। अजान तो अभी होती है मस्जिद के फिजाओं में ये अनवर। अजान तो अभी होती है मस्जिद के फिजाओं में ये अनवर। जिस जर से दिल हिल जाता वो जर लगाना भूल गए। इमादर कौम सुन गई मुशकुरान जवानों और अगर उलमाए किराम टोलो ते इस्लामी तरीके से सलाम है। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। दोस्तों ताबूत भी कौन वक्त के हम सदा मदरसे की पसीदल है। कौन वक्त के हम तो सदा खबरी करी ना हम मगा तुम गनियो मगा मुशकुरान यो मगा मदरसा दे सबतुन न करा तो सियासी मुस्कुरा खुशी ये मुस्कुरा ना खकीगी तो सियाई मुदा सिहाती दारी जुड़ी सी सिहाती दारी न जुड़ीगी तो सियाई सुपन मुदा तो अजूर की हुकूमत तो तो अजूर न दिरके सियाई इस्लामाबाद पे खबर बमो बंदरा हम की इस्लामाबाद पे खबर फतोरा हमने के सियाई तो पुरचिनोर और सादी किनो सबसार इमो कादर इहतराम किया गई तो कादर इहतराम ने के सियाई मोड़ा गुरु न जुड़ सी तोड़ा गुरु न जुड़ीगी सियाई तो मोड़ा गुरु न बोचियागा न बदीगी सियाई तो मोदी लकी जोन का रोजगार मिलो शेख का रोजगार न मिलेगी सियाई तो मो बचील बयाबान जुड़ की तो बाप जुड़ की कलाम रहो लेगा तक कलाम न मिलेगी नहीं तो वो टूल चुवा जाते नन तो पसंद कर कुरम की टूल सर तो भाई सर मुहम्मद दिया गई मु तो इलाका दे अगर मु तो खालक दी अगर मु तो जुआन दे अगर मु तो मस्जिद दे अगर मु तो दिल मफ्ता दे वजह चीज़ दे नन तो टूल ना पोती खालक कल शिरजाद अटूल ना पोती रास्ता खालक तुम कली दी अटूल ना पोती रास्ता खालक मुसुदी दी अटूल ना पोती रास्ता खालक जुई मुश्ता खुदा खीदी और टूल ना तलांगो बिकार खालक जहाँ हम नबी रखीगी वजह से दे तो सोच करे दे तो बिकर करे दे तो चिता पता सी खाल को इतिमाद करे दे तो तरह करे वाला तो बदलून खबर है केवी तो चिता सोच करे दे तो हमेशा भी साले हुकुम बुनियाद बंद कीगी इतो भी सलाद रुपी सतड़ली शेवी इतो भी सलाद लंगर सर तड़लेवी इतो मसाल लंगर सर तड़ले तो हर वक्त बोटी कारो लंगर तो दगना तुम कनियत से दगना मुजुदियत से दगना लिशिरदियत से अग लंगर की तकीने तागना शालू करे की तो दुरुपी खैर न दी मंदला तो दियो अस्पताल खैर न दी मंदला तो यू स्कूल खैर न दी मंदला तो दियो किलोमीटर रोड खैर न दी मंदला नन हम ब्यागते तो वावा नन हम आगते तो जिंदाबाद नन हम तागते सदाद मोदी लकी बदरुन रोले नन हम तो दाग पटवाने चल गए नन हम तो दाग जिंदाबाद मुर्दाबाद जाए तो बदरुन खायू आखवी दो सोच खत्म दली खायू आखवी दो तरकीर वस्तरी खायू आखवी खुदाई तो मुकादर गए तो बदरुन खुदाई तो इसे हदर करे तो बदरुन और ती ब्या हमने इस्तेमाले कोर बखपला जुड़ी की कली दे मापरिक दवा काम बखपला जुड़ी की नूर दे मापरिक दवा इतो दुकोर अंगार दरवाजा दुकोर वाला जुड़े कली दे मापरिक दवा नन तो दुकोर जुड़वानी वाखरी थी नन तो दी लकी तो जुड़वानी वाखरी थी तो बिया ईमान चेता दे इतो बिया फिकर चेता दे बावर सर कवाला शेख नशी कवाला पोला मावी इतिमाद न के पुछोई के पोगु खालकी के कानून रासना गालंगर की जुलास्तियों वागा मोतद लंगरी हसियात के मगो सर तक पली मसाले तड़े
ته د دولتمنو سره مسلې تړې ته د بابا او کاکا سره مسلې تړې دای ته مسلې حل کولی شي که دای حل کولی شي رایوله او نه وایوله چې د ما مسلې ته حل کوې که نه ایمان خلکو بس مو هم منډې وکړي مو هم ستړي شو مو هم خلک وازمیلو تا ته د چا فکر نشته دغه بچی تعلیم یافته او دغه بچی دغه رشته دار تعلیم یافته دغه چرګور تعلیم یافته د تا څه حیثیت دی څونګریتو ته تا څه حیثیت دی چې کله مو کارځي مو کې مزې کوو چې کله تو جوړې خبره راشي جوړې ته رسه چې کله تو روغې خبره راشي روغې ته رسه دا وخت نه دی چې متباسپورت او اخر ځي وخت د بدلون دی ما ماته ته اوس خبره وکړه چې د بندي د موري پنجابي حصې ته مو راغلي دا د مو ایمان خو تاسو ته ته که په جامع اعتماد لرې یا نه لرې مه لره خو ته خو په جمعیت ولره ته که په هغه اعتماد لرې نه لرې په دغو علمایو ولره ته چې د چا کور کې ناست دی مدرسه دی دلته څه خلک تو ته راغلي دي ته خپله بستره په خپل یاد وکړه ته خپل ضمیر په خپل یاد استعمال کړه دا خلک تو سره بیا غلطه نشي کولی او که دا وکړي هم دا د خدای ګرفت نه خلاصېږي معاش ته تاسو ولیدلو شل دېرش کاله یې ملي پاتې شوی دی نن هغه یوازې دی نن هغه یوازې دی ښه عمان نن د هغه دي تاسو ته مې وایو څونګریا ایمو ځوانانو ایمو مشرانو دا علماو سره هستي سره سړی سپکېږي نه علماو سره تاک کې سړی سپکېږي نه علماو په محفل کې نستي سره سړی بېعزتېږي نه تو ته دا خلک قدر درکوي تاسو د تاک سره او تاسو ته احترام ملوېږي که چېرې د مو بېسرای مو اردي دپاره چې دې سره به د اسلام تحفظ کېږي دې سره به هر هغه بیل چې هغه د اسلام خلاف دی چې هغه به ریجکټ کېږي نو د تا په هغه ثوابه کې برابره حصه دی د تاسو ټولو ته مو اپیل دی موږ به انشاءالله شپه ورځه کوشش وي چې د جمعیت علما اسلام امیدوار کوم یې باور دا د پټان عبدالخالق دپاره هم ضروري دي دا د څونګني دپاره هم ضروري دي دا د مفتي ضیاء شریفي دپاره هم ضروري دي دا د هر یو سړي دپاره ضروري دي چې هغه د علاقې ته ترقي او خوشحالي وکړي ډېره مننه خوشحاله باد بریالي اوسو